उप सरपंच कहाँ हे? खिलेश्वर साहू। आय कि नइ आय? नइ आय। बड़ा सेखी मारत रहिस मोर करा। हाँ? मोला पइसा दे, हाथ जड़े मोर घर के घर ले गे रहय। बाउल देखे, दे देंव पइसा, पटाय नइ हती जान ले तो। अउ ये रोशन कहाँ हे सरपंच? आय, चुनाव लड़े रहिस ना? चुनाव नइ लड़े, फेर खर्चा त करे ना। हाँ, वही खर्चा करे पइसा निकाले रहिस हे। हाँ, मोर घर तरिया करा हे, तरिया म आके बूड़ जाबे कहे रहिस हे। हाँ, उंचो बूड़ के देख डरे, तब ले पइसा नइ पटाय। अउ ये कहाँ हे? पा लस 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 यादव। हाँ, ये पालस ले सुत गे हे। हाँ, पइसा पटा के डारे सब। अउ ये नेकू, नेकू, सब सुत गे, पइसा नइ देना चाहिए। ये मन सब मड़ई कराना हे, नाचा कराना हे, खाना हे, पीना हे, पइसा निकाले, अभी तक के नइ पटाय। इकर ब्याज सहित पइसा कतिक होथे, तुम हिसाब के बता देथव। आय, ओमन ला बता दूं, कइसे? धन बराबर धन, ऋण बराबर ऋण, हासिल आया जीरो। कुल मिला के सबके पइसा डबल। बिना खोत ले बिल्कुल पटा दिही तेल लगा के। नइ ते टीबल हो जाही तहन ओकर बाद पटई फेर लींबू चाट। चलना चाहिए पूरा हिसाब मालिक ला बता। ये रे मुनीम। हाँ मालिक। हिसाब हुआ है कि नहीं रे? काला बताओ मालिक, इहाँ तो पइसा च नइ पटा हे। अरे फिर किस किस का बाकी है रे? ये सरपंच के बाँचे, उप सरपंच के बाँचे, गरीब दास के बाँचे। अच्छा, गरीब दास का अभी तक बाकी है क्या रे? सही बात है मालिक। हाँ मालिक। कितना दिन ज्यादा हो गया रे? ये तो 15 दिन ज्यादा हो गए मालिक। 15 दिन ज्यादा हो गया? हाँ। तो फिर चल के देखना चाहिए रे पहले गरीब दास के यहाँ रे। चलो मालिक। चलो रे, चलो रे। लिखाय मालिक गरीब दास। अच्छा, यही मकाम है क्या रे? लगत है मालिक। तो फिर आवाज लगाओ रे। आय गरीब दास। कोन हो दादा? हेड़ा रहा पहली। वाह। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम। राम राम, राम राम। तुमन कइसे आए हो? हमन रेंगत हन। मैं समझ गया मुनीम जी, समझ गया, समझ गया। काला समझ गए? तुम कर्जा वसूल करे बर आए हो। हाँ। का करबे मुनीम जी, कहे रहे पइसा 2 महीना में पटा दूं कहिके। हाँ। मोर करा पइसा का जुगाड़ हो नइ पात मोला। 1 महीना का समय देते का? 1 महीना का समय। हाँ मुनीम जी। कइसे गरीब दास? जे दिन पइसा लाए, ओ दिन कइसे कहे रहे? कहे रहे भाई, पइसा 2 महीना में पटा दूं कहिके। एक दिन देरी नइ होय। कहे रहे हो, कहे रहे हो। 15 दिन देरी हो गए। हाँ मुनीम जी। ऊपर से अउ समय। अउ समय चाहिए भाई। जा मालिक से निपट। मालिक घलो हे। मालिक आहे। मैं जात हूँ दादा, जात हूँ। राम राम ठाकुर जी, राम राम, राम। ये रे गरीब दास, हमारे पैसे का कोई ख्याल है कि नहीं रे? ख्याल है ठाकुर, लेकिन मोर करा पइसा नहीं ठाकुर, मोला 1 महीना का समय देते का? ओ, 1 महीने का समय चाहिए तुझे? हाँ, ठाकुर जी। ऊपर से 15 दिन ज्यादा हो गया रे। हाँ, ठाकुर। और तू बोलने जा रहा है 1 महीना? अब तो 1 महीना क्या रे गरीब दास, अब तो मैं तुझे 1 मिनट का समय नहीं दूंगा रे। नहीं ठाकुर, ऐसे मत कर ठाकुर, मोला समय दे ठाकुर। वसूली करने आया हूँ बेटा, समय देने नहीं, आज वसूली करके जाऊंगा। मोला क्षमा करो ठाकुर, मैं तुंहर पाँव परत। आ गए बेवकूफ पैर छूने के लिए। वसूली करने आ बेटा, वसूली। अभी मोर ला बेटा, मेरा 20 का डबल, बोले तो 40,000। ये गरीब के लाज रख दे ठाकुर। ओ, ये ठाकुर रणजीत सिंह वो इंसान नहीं है रे, जो गरीबों का लाज रखते हैं। वसूली करने आओ बेटा, वसूली। अभी मोर करा नहीं ठाकुर। नहीं है तो मैं। ओ, ये अवतार। औरत है कौन रे मुनीम? पता लगा के देखत हंव मालिक। तुरंत लगा रे पता रे। गरीबदास। काय मुनीम जी? ये औरत कौन है? मोर पत्नी मुनीम जी। मालिक। हाँ मुनीम। गरीबदास के पत्नी। ओ, पत्नी। हाँ मालिक। अरे जरा इसका घूंघट तो उठाकर देख लूं रे। देख लो मालिक। कैसे दिखती है? अति सुंदर रे मुनीम। खूबसूरत। लाजवाब रे। हाँ मालिक। अरे जी तो चाहता है रे मुनीम। हाँ मालिक। इसे अपना पटरानी बना लूं रे। बना लेना मालिक। बना लूं। हाँ मालिक। अरे ए गरीबदास। काय ठाकुर जी? हम तुम्हारा कर्ज माफ कर सकते हैं रे। मोर कर्जा ल माफ कर दो। कर्जा माफ। कतिक दयालु सरकार हे। अरे भगवान हे। भगवान बरोबर भाई। लेकिन एक शर्त है रे। का शर्त रखे ठाकुर जी? ये जो तुम्हारी पत्नी है ना, हाँ। इसे मेरे हाथों सौंपना होगा रे। ओ। भले मोर जान चल जाही ठाकुर। अच्छा। मोर पत्नी तुम्हारे हवाले कर नहीं सकूं। वाह रे गरीबदास वाह। हाँ ठाकुर, हाँ। ये बात है। अच्छा। वाह दाऊ जी वाह। ए! आवाज नीचे। वाह दाऊ जी वाह। आज तोला तोर धन दोगानी के अतका घमंड हो गे दाऊ जी। अच्छा। तोरे जैसे अभिमानी राजा रावण रहिस दाऊ जी। अरे तो क्या हुआ? जेकर घर में सोन के लंका रहिस दाऊ जी। वाह सुंदरिया वाह। अइसे समय आइस, ओकर घर में देवे दिया बरा। ये बुढ़िया। बहुत बोल रही है क्या रे बुढ़िया रे? वाह दाऊ जी वाह, आज एक अबला नारी के खातिर तैं इतना तड़पत हस दाऊ जी। अच्छा। नारी के महिमा ला नहीं जाने हस दाऊ जी। वाह रे सुंदरिया वाह। नारी नारी मत कह दाऊ जी, नारी नरक की खाई। ओ। नारी से नर होथे दाऊ जी। अच्छा। ध्रुव प्रहलाद संभव। अरे सुंदरिया। पर नारी अति सुंदरी। सुंदरी। और मति लगाया। हाँ। अरे रावण जैसे पापी तर गए, वो भी पर नारी का। अरे मुनीम। हाँ मालिक। इस बुढ़िया को खंभे में बांधो रे। मैं अभी बांधा था। तुरंत बांधो रे। तू कहाँ भाग रहा है रे? मोला, हाँ? क्षमा कर दे ठाकुर। क्या बोला? क्षमा कर दे ठाकुर। क्षमा कर दूं? ये ठाकुर वो इंसान नहीं है रे, जो ए! आवाज नीचे रख। बहुत नरियावत हे। क्या बोल रहा था बेटा? हाँ? क्या बोल रहा था रे? जान दे दूंगा। हाँ, पत्नी नहीं दूंगा। हाँ? तुझे जान देने का इतना शौक है? तो फिर मेरा 40,000 का क्या रे? हाँ? क्या? मोर करा भी नहीं। क्या बोल रहा था? जान दे दूंगा। नहीं ठाकुर। और ये ठाकुर, नहीं ठाकुर। मोला माफ कर दे ठाकुर। तो फिर तू अपने जान देने के लिए नहीं ठाकुर। तैयार हो जा रे। मोला, हाँ? क्षमा कर दे ठाकुर। क्षमा कर दो। वही बात बार बार, वही बात। का होगे बाबूजी? बाबूजी, बाबूजी! का होगे बाबूजी? बेटा, बेटा! माँ, आज अइसे हमर परिवार के काकर नजर लग गे मोर माँ? बेटा, आज ठाकुर रणजीत सिंह मोला खंभा में बंधवा दे बेटा। आज तोर बाबूजी के हत्या होगे। लेकिन मोर माँ, आज मोर बाबूजी के अइसे हाल करने वाला वो कोन हरे मोर माँ? बेटा, तोर बाबूजी के हत्यारा वो ठाकुर रणजीत सिंह। माँ, आज मोर बाबूजी के खून के कतरा के मोला कसम हे मोर माँ। आज वो ठाकुर रणजीत सिंह के बदला मैं लेके रहूं मोर माँ। नहीं बेटा, नहीं। तोर बाबू के जान ला वो पापी हत्यारा ले डरिस बेटा। तैं काल के मुंह में जाके मर जाबे। माँ, आज तोर एक एक बूंद आंसू के मोला कसम हे मोर माँ, कि मैं आज ओ ठाकुर रंजीत सिंह के बदला मैं लेके रहूं मोर माँ। बेटा, तैं कथस का? तोर एक एक बूंद आंसू के कसम हे माँ, तोर एक एक बूंद आंसू के बदला चुकाहूं कहिके कथस बेटा। आज तैं पापी के बदला ले बर जाबे आकाश, ये तोर गरीबिन महतारी रो रो के अपन अरे मोर माँ, अरे मोर सहारा तो तेंच अस मोर माँ। वाह ठाकुर रंजीत सिंह, आज मोर पिताजी के हत्या करे हस, एकर बदला मैं लेके रहूं ठाकुर रंजीत सिंह। आजा छोटे भाई, आज कहाँ हस छोटे भाई, आजा छोटे भाई। माटी के ओढ़ना गा बाबा। उठ बाबू। माटी के चटना गा। माटी के करे तैं सिराना। ये मोरे बाबा, माटी के करे तैं सिराना। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए, तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना, कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना, कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना। ये पिंजरा के 10 दरवाजा, कोन डहर ले उड़ाए, कोन डहर ले उड़ाए। ये ठिकाना ये जिंदगी के कोनो समझ नहीं पावे, कोनो समझ नहीं पावे। ये पिंजरा के 10 दरवाजा, कोन डहर ले उड़ाए, कोन डहर ले उड़ाए। ये ठिकाना ये जिंदगी के कोनो समझ नहीं पावे, कोनो समझ नहीं पावे। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बहरी बना के कइसे उड़ाए ना। बेटी। बाबूजी के कोन हत्या कर दे? बेटी, तोर बाबूजी के हत्यारा ओ ठाकुर रंजीत सिंह। बाबूजी के हत्यारा वो ठाकुर रंजीत सिंह। हाँ बेटी। ठाकुर रंजीत सिंह के गला में हत्या के मारे। दे डरिस बेटी। आज ये गरीबी, मैं दुनिया में काकर मुंह ला देखहूं। अरे सरपंच बाबू हस का गा? अरे कोन हे जी? अरे मैं आकाश से बोलत हूँ गा। हाँ बेटा, घर में हूँ। अरे कोई चिट्ठी वगैरह आहे का गा? हाँ, चिट्ठी आहे बेटा, आके ले जा। का के चिट्ठी बेटा, खोल के पढ़ के बता भला। अरे ये सरपंच बाबू। हाँ बेटा। मैं रायपुर पुलिस भर्ती में गे रहेंव ना। हाँ। अरे वहां से ज्वाइनिंग लेटर करके आहे। चलो, बड़ा खुशी के बात है बेटा। चल मैं चलथों फिर ना। हाँ। माँ, माँ, आज कहाँ चल देस मोर माँ? ए मोर माँ। बेटा आकाश। वाह मोर माँ, वाह। अरे आज रो रो के अपन हाल ला आज का बना डरे हस मोर माँ। बेटा, आज गरीबिन के किस्मत में दुख दुख लिखाय बेटा। आज तो हमर का दुख के बहुत बड़े पहाड़ टूट गे हे मोर माँ। लेकिन मोर माँ, आज एक ठन छोटे से खुशी आहे मोर माँ। बेटा, आज गरीबिन के किस्मत में कौन सा खुशी आहे गा? माँ, आज वही गरीबी के खातिर, आज वही पैसा के खातिर मोर बाबूजी के हत्या होगे मोर माँ। बेटा। लेकिन मोर माँ, आज मैं तुम्हारा आशीर्वाद से आज मैं पुलिस में लग गेंव मोर माँ। तैं कथस गा, पैसा के नाव लेके मोर बाबू के जान चले गे माँ। अउ कथस गा, वही पैसा के पुलिस के नौकरी लगे। उठ जा मोर माँ, उठ जा मोर माँ। देख मोर माँ, आज तैं अइसे दिन रात रोत रबे त मैं कभी नहीं जा सकूं मोर माँ। जा बेटा, आज तो तोर बाबू के जान ला डरा डरिस गा। तोर बाबू के जान के परवाह ल मत करबे बेटा। अब तैं पुलिस बन गे कथस गा। जा आकाश, ये दाई ददा भाई बहिनी देश के सेवा करबे। देख मोर माँ, आज मैं जाए बर तो जात हंव मोर माँ, लेकिन तैं हमेशा अपन ख्याल ल रखे रहिबे मोर माँ। जा बेटा, ये तोर गरीबिन महतारी तोर डेरौठी ले नहीं उतरंव गा। ये गरीबिन माँ के ममता तोर सदा दिन साथ रही। उठ जा मोर माँ, उठ जा मोर माँ। जा मोर माँ। जा मोर माँ। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। आज तो हम बहुत ही खुश आय रे। आज तो खुशी के माहौल बने हे मालिक। हाँ रे मुनीम, हाँ रे। हाँ मालिक। तो फिर मुनीम, हाँ मालिक। इस खुशी के माहौल में क्यों ना बगिया को टहलने चले जाए रे। अच्छा, बगीचा जाना हे मालिक। हाँ रे मुनीम। फिर चलो मालिक, घूम के आ जाबो। चलो फिर, चलो जल्दी निकलो रे। चलो। वाह मुनीम। क्या नजारा है रे मुनीम। हाँ, गजब के लगत हे मालिक। हरा भरा रे। हाँ मालिक। फिर भी मुनीम, हाँ मालिक। इस बगीचे में कितना ट्रक माल निकल जाएगा रे? मोर हिसाब से तो 40 ट्रक माल निकलही मालिक। फिर भी कौन सा कौन सा फल लगा है, कौन सा कौन सा पेड़ है रे? संतरा। संतरा है। केरा। अरे, इधर केला भी है। यहाँ दे लिमाऊ बाढ़ गे हे बड़े बड़े। नींबू भी है रे। बहुत खूब रे मुनीम, बहुत खूब। कितना ट्रक बोले? 40। 40 ट्रक पक्का निकल जाएगा ना? पक्का निकलही मालिक। ये तो पहले बगीचा का माल हो गया रे मुनीम। हाँ मालिक। और उस दूसरे बगीचे में जाओ रे, वहाँ पता लगा के देखो रे मुनीम। अकेला? वहाँ कितना माल निकलता है, वो टोटल लगा के आना रे। एके झन जाहूँ मालिक? हाँ रे मुनीम। अच्छा। क्योंकि मुझे थोड़ा सा थकावट सा महसूस होने लगा है रे। हाँ, ठीक है मालिक। मैं यहाँ रेस्ट करता हूँ, ठीक है? मैं निकलता हूँ। तुरंत निकलो रे। हाँ मालिक। वाह परमात्मा, आज तैं मोला कोन से रास्ता में ला के छोड़ देस प्रभु। मैं तो कमाए खाए बर नागपुर शहर निकले रहेंव, फेर जइसे आधा बीच में गेंव, मोर पूरा पइसा कौड़ी, कपड़ा लत्ता सब चोरी होगे परमात्मा। आज मैं जांव ते जांव कहाँ? आखिर का करों संगवारी हो? इही मझनिया घाम ले बगीचा के छांव म बइठ के सुरता लेथों। संझा होते कोनो अपन दूसर रास्ता देख लेहूं। ये बगीचा में कोई चोर घुसे तइसे लगत हे। पहिली चोर के पता लगान दे कहाँ। कोन हस भइया? अउ मोला मारत काबर हस भइया? हे! भइया मत बोल। भइया नइ बोलों? भइया मत बोल। त का बोलों जी? ए, जी मत बोल। त का कहंव? ये बगीचा मालिक के मुनीम। हाँ मुनीम भइया। हाँ, कब से चालू करे? मुनीम भइया, नहीं मुनीम भइया, मुनीम भइया, तैं सोचत होबे मोला ये बगीचा में चोरी करे बर आए होही कहिके, लेकिन मैं चोरी करे बर नइ आए हंव मुनीम भइया। चोरी करे बर नइ आए हस? नइ आए हंव जी। ये का हरे? ये तो मोर चिरहा फटहा कपड़ा हरे मुनीम भइया। ये अपन हाल ल तोला का बतांव मुनीम भइया। का होगे? मैं तो कमाए खाए बर नागपुर शहर जात रहेंव, लेकिन जइसे आधा बीच में गेंव ना, मोर पूरा पइसा कौड़ी, कपड़ा लत्ता सब चोरी होगे। ओहो। मैं आज काम के खोज में ही गांव के गली गली भटकत हंव मुनीम भइया। हाँ, हाँ, हाँ। यदि मोला कोई डहर ले छोटे मोटे काम मिल जतिस, त अच्छा होतिस कहिके जी। अच्छा, त तैं काम खोजत हस? हाँ भइया। काम कर लेबे? हाँ भइया। तैं काम कर लेबे? काम मिल जाही ते कर लूहूं जी। देखत हंव तोर पेट में पोटा नइ हे। खाए पिए नइ हंव मुनीम भइया। एक मुट्ठा मांस नइ हे। अब काम कर लूं कथस। काम कर लूहूं जी। बराबर काम कर लेबे? हाँ भइया। मिल जाही। मिल जाही? अरे चल ना रे मोले, मोरे मालिक करा कतरो काम पड़े हे। अइसे? हाँ। हाँ चल भइया। कहाँ जात हस? त तैं तो चल केहेस गा जी। चल देहूं जी। पहिली तोर नाव गांव बता। वाह मुनीम भइया, तैं मोर नाम पता ला पूछथस, अपन गांव के तोला का पता ठिकाना ला बतांव मुनीम भइया, लेकिन तैं मोर नाम ला पूछेस ना। हाँ। मोर नाम प्रकाश हे मुनीम भइया। तोर नाम ला सुनत हंव जोरदार प्रकाश, अउ तोर जिंदगी ल देखथंव अंधियार। चल। काम मिल जाही ना? काम मिल जाही। हाँ चल भइया। चल। मालिक के पाँव पर। पाँव परत हंव मालिक। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। ये लड़का है कौन रे? का बतांव मालिक, दूसरा बगीचा में गेंव मालिक, त उहिंचे रोवत रोवत पड़े रहिस मालिक। ओ, रोते बिलखते पड़ा था। हाँ मालिक। लगता है बच्चा अनाथ है रे। ये अनाथे हवे मालिक। लेकिन इसे मेरे पास लाया क्यों रे? ये काम खोजत हे मालिक। अच्छा, काम के तलाश में है। हाँ मालिक। हाँ रे मुनीम, आजकल अपना कारोबार भी बहुत बढ़ चुका है रे। है मालिक। और तुम भी अकेले हो जाते हो काम करने के लिए। हाँ मालिक। क्यों नहीं इसे नौकर की बतौर रख लिया जाए रे मुनीम? ओ, रख लेबो मालिक, अच्छा हो जाही। ठीक है ना? हाँ मालिक। लेकिन मुनीम। हाँ मालिक। इसका नाव गाँव पता लगा लिए रे? पूरा पता लगा डरेंव मालिक। क्या नाम है रे? प्रकाश। अच्छा, प्रकाश नाम है। हाँ मालिक। चलो कोई बात नहीं रे, चलो इसे पकड़ो, फिर चलते हैं महल की ओर। चलो मालिक। मोला काम मिल गे भइया। अरे काम मिल गे। हाँ भइया। चल, अरे चल। जल्दी चलो रे। अतिक बड़ घर, त मोला मारे पीटे बर लाय हस? त ओइसने बोलबे। काला गलत? कुछ अउ मार खाबे, बता देथों। त काला गलत कहि डरे हंव भैया? त घर कबे? त बने तो घर बोले हंव का जी। ये महल हे, महल। अरे, एला महल बोलथे भैया? देख। काला? सिलाप कइसे ढला हे। अरे, हाँ। तुंहर महल के सिलाप काखर ए जी? ये टीपा के। कते ह महल के सिलाप ल टीपा करत होही भैया? अरे, कतना सोही ला, त लान अउ सीधा ढाल। हाँ भैया। हाँ, चल त आराम कर। मुनीम भैया, ते मोला आराम करे बर बोलत हस, ये तो अच्छा के बात ल कहत हस भैया, लेकिन दो-तीन दिन होगे मैं खाए पिए नइ हंव मुनीम भैया, मोर बर खाना के व्यवस्था कर दे ना जी। हाँ, ठीक हे, अभी तोर बर खाना के व्यवस्था हो लेकिन जल्दी भैया। हाँ, एकदम जल्दी हो जाही। ठीक हे मुनीम भैया। अरे मुनीम! हाँ, मालिक। अरे, आज तो मेरी बहन विदेश से वापस आने वाली है रे। अरे, आपके बहिन हे मालिक? अरे, तुम्हें पता भी नहीं है रे। मोला तो पताच नहीं हे मालिक। हाँ मुनीम, और पता भी कैसे चलेगा रे? हाँ मालिक। क्योंकि मेरी बहन तो हायर सेकेंडरी करके विदेश चले गई है पढ़ाई करने रे। अच्छा, तभे नहीं जानत रहे मालिक। तो फिर मुनीम, हाँ मालिक। तुरंत निकलो रे बस स्टॉप रे, और वहां से मेरे बहन को लेकर लाना रे मुनीम। त मोला तो मुश्किल हो जाही मालिक। कैसा मुश्किल होगा रे? मैं ओला देखे नहीं हों त पहचानहूं कैसे? ओ, कैसे पहचानोगे? हाँ। अरे बेवकूफ, ओए। मेरे बहन तो विश्व सुंदरी है रे, विश्व सुंदरी। अच्छा, मुंडी होही। ये मुंडी क्या होता है रे? बिना बाल वाले। अच्छा, यानी तू बोलने जा रहा है मेरे बहन को बिना बाल वाला। वैसी बात नहीं है रे मुनीम। त कैसन हे मालिक? मेरी बहन तो लाखों में एक है रे, लाखों में एक। अच्छा, समझ गए, गोरी। हाँ। हाँ मालिक। ये हुई ना बात। हाँ मालिक। तो फिर मुनीम, तुरंत निकलो रे बस स्टॉप रे। हाँ मालिक। और वहां से बाइज्जत अच्छे से लेकर लाना रे मेरे बहन को। मैं निकलत हूँ मालिक। समझ गए? हाँ मालिक। निकलो फिर तुरंत रे। मैं निकला। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। मैं निकला गडल हे, वो सड़क पे, वो रास्ते पे, एक मोड़ आया, वहीं पे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, वहीं पे दिल छोड़ आया। कैसे एको ठन बस नहीं आए? बस आथे कि नहीं आए? आथे। हाँ, के बजे आथे? 4 बजे। वही बस में मोर छोटे मालकिन आही, ओकर बाद ओला लेके चलना हे। अउ नहीं आहे त अलग से इंतजार करना हे। हाय, हाय, दिल का जाना, हाय, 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 दिल का जाना, हाय, हाय, आया हो गया, जाने कहाँ खो गया। मेरी कमर। ये का तरीका तुहर? मैं धक्का मारत रहे। मम्मा। पूरा मोर कपड़ा बर्बाद हो गए। मैं किस पे टकरा के गिर गई? ओ, लगता है मुझे किसी ने धक्का दिया। क्यों रे इडियट, स्टूपिड, बदतमीज, बेशरम, जाहिल, गंवार। इतनी बड़ी बड़ी तुम्हारी आंख है, आंख नहीं दिखती क्या? भग बे साले। बेवकूफ, तुम्हें लड़की और लड़का फर्क समझ नहीं आती कमीना? हाय, का में फरक पड़ गे कथे? लड़की लड़का में फरक। अरे, ये का हरे, मोला देखन दे भला। मेरे सारे कपड़े गंदे कर दिए, इडियट। ये तो टूरी हे जी। त ये का बाल करहा चड्डा ल पहिरे हे? भाई, त मैं धोखा नहीं खाहूं। हाँ, बाकी क्या आइटम बम है। क्या बाल है, क्या चाल है। अरे यार, ये तो जोरदार माल है। एला पटा लेंव का? आय, त मोला तो नी आय। तोला आथे? ठीक है, मोर से नी पटही, ते पटा लेबे। हाँ, हेलो। आय मैडम। क्या हुआ? क्या गोठियाती है यार, थोड़ा तीर में आना। अजी बात करें तो दूर रह के बात करो ना। अजी दूर से नहीं जमता। अजी क्या हुआ बताइए ना। वो का है ना। हाँ। जब से ना। ओहो। तोला को। अच्छा, मेरे को? देखी हूँ। हाँ। तब से ना मोला को प्यार हो रहा है। Oh my God! अजी साइकिल चलाने से पहले उसके हैंडल को देख लेना चाहिए। अजी साइकिल चलाने से पहले उसके हैंडल को देख लेना चाहिए और लड़की पटाने से पहले उसकी सैंडल को देख लेना चाहिए। अच्छा, टूट गए, नवा लेना है। हाँ, हाँ, मार्केट चले जाना और मेरे लिए नया वाला खरीद के ले आना। अरे जितना मोड़ सड़कों में नहीं, अरे जितना मोड़ सड़कों में नहीं, उतना तेरे बालों में है। अरे जा, जा। अरे जितना रस जलेबी में नहीं, उतना तेरे गालों में है। अरे जा रे, मैं तुम जैसे कुत्तों की मुंह नहीं लगती बेवकूफ। अरे गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे। अरे ते मोला कुत्ता का कहिथस, इही गांव के कुकुर तोर मुंह ल चाटे। अजी और तेरे लफ्ज मेरे, अजी और तेरे लफ्ज मेरे, हाय, हाय। कौन सी गजल सुनाऊं मैं? हाथ मेरे गाल तेरे, खींच के दब। अरे हाय हाय रे मेरे लॉलीपॉप। अरे जा, जा। अरे गर्मी के दिन में पीपर तरी, अब पों पों बजाए। अरे लाली पिवरी एकर रूपे ला देख के, अरे मोर जिवरा ललचाए, गोरी मोला चुहकन दे। तारी तारी मलार चुचवाए रानी, तारी तारी मलार चुचवाए रानी, कई मजा उड़ा लेवा। गर्मी के दिन मा पीपर तरी पों पों बजाए, लाली पिवरी रूपे ला देख, मोर जिवरा ललचाए, गोरी मोला चुहकन दे। मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ, प्लीज तुम मेरा पीछा करना छोड़ दो, वरना यहाँ के सारे लड़के को बुलाऊंगी और तुम्हें इतना मार मरवाऊंगी, इतना मार मरवाऊंगी कि तुम्हें अपना शक्ल देखते हुए शर्मिंदगी महसूस होगी। आय मैडम। क्या हुआ? धोखा खा जाबे। कैसे धोखा खा जाऊंगी? ये मन कोन हे? कौन है लोग? इही मन तो मोर मेन गुंडा हे। Oh my God, मैं किस पागल के चक्कर में पड़ गई? अरे थोकिन मोला चुहकन दे। तारी तारी मलार चुचवाए रानी, तारी तारी मलार चुचवाए रानी, गोरी आना मजा उड़ा। आहा, का बड़े बड़े आँखी देखाथे रे बोटरी रे। ए, मुझसे बड़ी बड़ी आंख तो तुम्हारी है, इडियट। ये, मैं तोर जैसे नहीं देखा। तो तुम मेरे पीछे क्यों कर रहे थे? हाँ, ले तो कौन पाछू में है? फिलहाल मैं तुम्हारे पीछे हूँ, लेकिन तुम मेरे पीछे करते करते यहाँ तक आए हो। मैं? हाँ, तुम ही कर रहे थे। अरे, ते कौन में का अच्छा दिखाथस? ए, मैं जैसी भी हूँ ना, बहुत अच्छी हूँ बेवकूफ। अरे, तोर ले कई अच्छा, कई बम, बम, बम। अभी चिखली ले या मोंगरी आत ले 50 लड़की ला इसने फेंके। Oh my God! मुझसे कई एक से एक लड़के को तुम रास्ते में से फेंकते आए हो, तो जाओ, जाओ, उन्हीं के पीछे लगना, मेरे पीछे क्यों आते हो? अरे हट, बहुत भाव खावत। ए, अगर मैं अपनी औकात में आ गई ना, तो तुम्हें कहीं का नहीं छोड़ूंगी बेवकूफ। अरे तोर कौन में का औकात हे? तोर औकात ला ये चड्डा में। अरे तुमसे तो बात ही करना बेकार है। हट। बहुत घमंड करत हे, ललबेदरी हे। अरे, मैं कैसे एकर चक्कर में पड़े हों री? अउ एकर मारे तो मोर काम ला भुला गे हों। अरे मोर काम हे अपन छोटे मालकिन ज्योति ला लेके जाना। अउ कहाँ आओ पोथी के चक्कर में पड़े हों। कते डहा बस आगे होही, मोला देखन दे। ओ, मैं भैया को बोली थी कि भैया मेरे लिए एक सहेली और एक सिगरेटी भेज देना करके। यही मेरे सिगरेटी है, ऐसा लगता है कि यही तो मेरा नाम ले रहे हैं। अब मजा चखाती हूँ बेटा तेरा। ये कते डहान हे कथों मैं। अजी सुनो ना। हाँ, अब लाइन में आइस ना। अजी सुनो ना। सुना ना। मैं ना, हाँ। तुम्हें जब से देखी हूँ ना, ये। मुझे भी तुमसे प्यार हो गया। प्यार होते त ना इसने ढकेल देते। अरे, तुम्हें तो ठीक से खड़ा भी होना नहीं आता। इधर आओ ना। आहा, त उही ला पहिलीच ले नहीं बताते। अरे, मैं तुम्हारा टेस्ट ले रही थी कि तुम मुझसे कितना प्यार करते हो। वाह, कस के, कस के। अजी सुनो ना। सुना ना। मैं ना तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ। तोला एकदम लउहा परे हे। हाँ, मुझे बहुत जल्दी है। तो मैं दूसरा काम में। ओहो, मुझे लगा था तुम सिर्फ मुझे लेने आए होंगे। वाह, ते तो आज ऑफर में मिले हस। ऑफर में मिली हूँ? वैसे तुम कौन से काम से आए थे? अरे काला बताऊं है। क्या हो गया? अरे वही मोर छोटे मालकिन ज्योति ले गे बा। तुम्हारी छोटी मालकिन? ज्योति ले गे बा। क्या विदेश गई थी पढ़ाई करने? ते जानथस? ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन। हाँ, वही हरे रे। अरे इडियट! अरे वही हरे रे। ठाकुर रणजीत सिंह की छोटी बहन ज्योति तो मैं हूँ। माने छोटे मालकिन ते हरस। हाँ, हाँ, मैं तुम्हारी छोटी मालकिन हूँ। ये तेरे लंदर फंदर हो गे रे लखन सिया रामचंद्र। छोटे मालकिन। क्या हुआ? छोटे मालकिन। क्या हो गया? ओ फिकर। आया नोट मार के नीचे। हाँ। Stand up. काला कथे? अरे बेवकूफ, उठो ना। हाँ। माफी कर दे छोटे। मैं तुझे माफ कर दूं? ऐसा हरगिज नहीं हो सकता। मैं तुम्हें कभी माफ नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। त मैं तोला थोरे जान। ओह, अनजान में किसी भी राह चलते लड़की को ऐसे छोड़ दोगी क्या? आज से बंद। आज से बंद। बिल्कुल हाथ पकड़ा। क्या हाथ पकड़े हो? ये दे, ये दे। अपनी कान पकड़ो। हाँ। लगाऊंगी थप्पड़, समझ में आ जाएगी। कान पकड़ो अपनी। हाँ, ये दे। ठीक है, मैं तुम्हें माफ किया। हाँ, चल। मेरा पर्स उठा के दो। कहाँ है? सामने पड़ी है। कते? अरे, यहाँ नहीं है, वहाँ है बेवकूफ। अच्छा, ये वाला। या, ये तुम्हार का खड़पड़ी है? क्या खड़पड़ी बोलते हो उसको? काला काला धरथे, देखा नहीं तो। ओह my God, अरे मेरे सामान के साथ क्या कर रहे हो? ये का, या। अरे तो मेरे मेकअप के सामान है। मेकअप के? हाँ, इसे लिपस्टिक बोलते हैं, इसे मैं अपनी होठ में लगाती हूँ। हाँ। ये मेरे सामान है। मैं मोरे कहा था। मेरे वाला है बेवकूफ। ये धर तोर ढक्कन। क्या बोले? एक ढक्कन। धर तोर खड़पड़ी। Purse, purse. वो बड़ा वाला बैग देख रहे हो ना? देखा तो। जाके पकड़ो उसको। हाँ, ते नानचुन ला। तुम मेरे नौकर कि मैं तुम्हारी नौकर हूँ? त मैं तोल कहीं कहा। जाके पकड़ो फिर उसको। हाँ, पकड़त हन। ओ मुनीम। हाँ। मैं तो तुम्हारा नाम ही पूछना भूल गई। फोकर चंची। ओह my God, किस इडियट ने रखा होगा तुम्हारा नाम? तो अरे कौन में का अच्छा नाम है? मेरी कितनी स्वीट नेम है, ज्योति। एके घाव फूंकहूं त बुझा जाबे। दीपक बोलते हैं, ज्योति नहीं। फोकरचंद। हाँ जी। रास्ते तो बहुत लंबी है। हाँ। मैं तो जाते जाते परेशान हो जाऊंगी। आप पीठ में चढ़। अरे वैसी बात नहीं है, मुझे गाना सुना दो ना। वही तो जी, मोला गाना छत्तीसगढ़ी में आथे। अच्छा, तुम्हें छत्तीसगढ़ी गाना आती है? हाँ। मुझे छत्तीसगढ़ी गाने बहुत पसंद है। सुनबे? हाँ, मैं सुनूंगी। चल, चल, चलो चल, फिर। चल। अरे टूरी फटाका। इडियट, क्या मैं तुम्हें फटाका नजर आती हूँ? हाँ, माचिस हावे फोरहूँ। जाके फोड़ दो उधर। बेवकूफ, बात करने की तमीज नहीं, बात करते हो। त तोला का? तो यार कौन है? ये तो गाना है जी। गाना है? ओ सॉरी, फिर सुना दो ना। फिर चल, चल, चलो चल। फिर। अरे टूरी फटाका वो, हमर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। हमर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। तोर फैशन हे खुल्ला म खुल्ला, चारों डहर मा हो जाही हल्ला, टूरी दनाका वो, ए टूरी फटाका वो, ए टूरी फटाका वो। हमर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। हमर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। भैया, अरे मेरा बहना। भैया। खुश रहो मेरी बहना। और बहना। हाँ भैया। तुम्हारे कॉलेज लाइफ तो अच्छी रही ना बहना? हाँ भैया, मेरे कॉलेज लाइफ इतनी अच्छी है, मैं वहाँ की तारीफ भी नहीं कर सकती। ओ, यानी कि बहुत खूब। हाँ भैया, भैया मेरी ख्वाहिश है। क्या बहना? हाँ भैया, जब मैं छोटी थी ना, अच्छा। तो मुझे अपनी गोद में उठाया करते थे। वाह मेरी बहना, वाह। भैया, मुझे अपनी गोद में लीजिए ना। वाह बहना, यानी मेरे बहन को बचपना याद आ रही है। हाँ भैया, मुझे बचपन के प्यार याद आ रहा है भैया। चलो कोई बात नहीं बहना, आ जाओ बहना और मेरे गोदी में बैठ जाओ बहना। अरे ओ मुनीम। ओए! अरे देखो रे, हम कैसा लग रहे हैं रे? देखहूं तहन बताथों मालिक। यो हो। मैं तो खुश हो गया मालिक। अरे क्यों नहीं, क्यों नहीं रे? ता खुशी में एक ठन शेफली ले। क्या लोगे?